बुके करबौ होटलवा होटलवा बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना presented by Rama Films. बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना बता पूछो ही जे बतैबी कि ना बता पूछो ही जे बतैबी कि ना बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना दिला प्यार वाला साथे बनैमी कि ना दिला प्यार वाला साथे बनैमी कि ना बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना बुके करबौ होटलवा होटलवा बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना आगे मिलले छौड़ी हो गेलौ ढेर दिन गे जे कहमी तोरा देबौ सब कीन गे हे गे आगे मिलले हो गेलौ छौड़ी ढेर दिन गे जे कहमी तोरा देबौ सब कीन गे छौड़ी वादा तू अपन पूरैमी कि ना छौड़ी वादा तू अपन पूरैमी कि ना बुक करबौ होटलवा तो अइमी कि ना बुक करबौ होटलवा तो अइमी कि ना बुके करबौ होटलवा होटलवा बुके करबौ होटलवा तो अइबी कि ना अबे अइबी जरूर जदी करो ही प्यार अगे अइमी जरूर जदी करो ही प्यार गे अनुज अकेला करतौ इंतजार गे हे गे अगे अइमी जरूर जदी करो ही प्यार गे विक्रम तूफानी करतौ इंतजार गे तू नंदनवा के श्रद्धा पूरैमी कि ना तो गौतम के श्रद्धा पूरैमी कि ना बुक करबौ होटलवा तो अइमी कि ना बुक करबौ होटलवा तो अइमी कि ना Presented by Rama Films.